के देहब कैसे। राम जी भुला उनका के देहब कैसे। राम जी भुला उनका के देहब कैसे। होता दूर अखिया से देखब कैसे। राम जी भुला उनका के देहब कैसे। होता दूर अखिया से देखब कैसे। होई ना गुजारा उनका बिना, होई ना गुजारा उनका बिना। गमा माझे लगो कैसे। राम जी भुला उनका के देहब कैसे। होता दूर अखिया से देखब कैसे। राम जी भुला उनका के देहब कैसे। राम जी भुला उनका के देहब कैसे। लगता हरदी होत दरद बावे। उनका नसीब में ओकर मरहत बावे। लगता हरदी होत दरद बावे। उनका नसीब में ओकर मरहत बावे। लागता जुदाई मर डाली, लागता जुदाई मर डाली। लोरा मारो कैसे। राम जी भुला उनका के देहब कैसे। होता दूर अखिया से देखब कैसे। राम जी भुला उनका के देहब कैसे। होता दूर अखिया से देखब कैसे। राम जी भुला उनका के देहब कैसे। राइटर विदेशी से नाता जोड़ी के परिकस के जइहे उतयब छोड़ के। राइटर विदेशी से नाता जोड़ के परिकस के जइहे उतयब छोड़ के। हल चल तूफान कैसे रही, हल चल तूफान कैसे रही। दिल ले हब कैसे। राम जी भुला उनका के देहब कैसे। होता दूर अखिया से देखब कैसे। राम जी भुला उनका के देहब कैसे। होता दूर अखिया से देखब कैसे। बॉम्बे डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो छपरा।